मेले बेकार करके तोहरा सा प्यार, जिंदगी मेले बेकार करके तोहरा सा प्यार। हमरा छोड़ी के छौड़ी दोसरा के भेलही, दिल तर के पागल तू ठीक नहीं कैलही, दिल तर के पागल तू ठीक नहीं कैलही। डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा डी टोल। अभी आप सुन रहे हैं देवा यादव को। हम कलियो तोरा से प्यार गे, तू निकल गेल गाजादार गे, निकल गेल गाजादार। हम कलियो तोरा से प्यार गे, तू निकल गेल गाजादार गे। हमरा छोड़ी के छौड़ी दोसरा के भेलही, दिल तर के पागल तू ठीक नहीं कैलही, दिल तर के पागल तू ठीक नहीं कैलही। डीजे दयानंद दिलदार सरस्वती स्थान कठरा डी टोल। मोबाइल नंबर 8092293257। कर दिल दिल गे, जीना कर दिल छोड़ी मुसाफिर गे, जीना कर दिल छोड़ी मुसाफिर। देवा यादव के कर दिल दिल गे, जीना कर दिल छोड़ी मुसाफिर गे। यारबा के प्यार भूल पियाबा के भेलही, दिल तर के पागल तू ठीक नहीं